कोरिया जिला म पदस्थ एक भृत्य ह 10 बछर ले पदोन्नति के फाइल लटकाए जाए के चलत जिला कलेक्टर ले इच्छा मृत्यु के मांग करे हे। विकासखंड के सोनहत म भृत्य के पद म पदस्थ अनिल कुमार चौहान के 10 बछर पहिली पदोन्नति के सूची म नाम शामिल करे गए रहिस, लेकिन कई बछर बीत जाए के बाद म अब तक पदोन्नति नइ दिए गए हे। ये 10 बछर म अनिल कुमार लगातार जिला म पदोन्नति खातिर आवेदन म आवेदन देवत आत हे। जिला ले कई कलेक्टर बदल गे, लेकिन एकर बावजूद ओकर पदोन्नति रोक के रखे गए हे। नाराज भृत्य ये बेरा प्रमोशन के आवेदन के जगह म इच्छा मृत्यु के आवेदन दे दिहिस। यही ले क्षुब्ध होके पीड़ित भृत्य ह कलेक्टर कोरिया ले इच्छा मृत्यु के मांग करिस अउ ये दौरान अगर ओकर संग कोनो भी अप्रिय घटना हो जावत हे, त पूरा जिम्मेदारी शासन प्रशासन के होही। लेकिन एक चपरासी के साथ ऐसा व्यवहार स्थापना शाखा द्वारा किया जा रहा है, तो मैं ये सोचता हूँ, जब मेरे चपरासी होने का मेरा 25% जो हक शासन द्वारा हमको मिलता है, इस हक को नहीं दिया जा रहा है, तो आगे जनता पब्लिक के साथ लिपिक बाबू क्या करेंगे, ये तो मैं नहीं जानता, लेकिन मैं चाहता हूँ, अगर मुझे प्रमोशन नहीं देते हैं, तो मुझे इच्छा मृत्यु दे दें।